Contemporary life as a source for the selection of educational objectives. We have seen that we can gather information from the community at national level and from the school about the problems and issues in the community, and we can gather different kind of data. جب ہم ڈیٹا کلیکٹ کرتے ہیں تو ہم مختلف طرح کے طریقہ کار استعمال کرتے ہیں، لہٰذا ہمارے پاس مختلف طرح کا مٹیریل ہی ہوگا. اب ہمیں یہ دیکھنا ہے کہ اگر ہم انالیسس کرنا چاہتے ہیں، جتنا ڈیٹا ہم نے کلیکٹ کر لیا ہے تو وہ کرنے کے لیے ہمیں کیا کچھ ذہن میں رکھنا ضروری ہے، which is the analysis of data and the important facts which we have to remember before the analysis. Now, all the data which we are gathering from the community, from the people, from the individuals, by making observations or questionnaires, by looking into different survey reports or talking to different prominent people in any community about the issues and problems in the community and their contemporary life. So, ہمارے پاس ایک ویرائٹی آف انفارمیشن آ جاتی ہے. یہ تمام انفارمیشن جب آپ نے کلیکٹ کر لی تو اس کے لیے آپ نے مختلف طریقہ کار بھی استعمال کیے تھے، یعنی we had used different kinds of methods. We were either making observations, using questionnaires, conducting interviews, looking into document and conducting some kind of document analysis, and talking to people or ordinary people in the community and some prominent thinkers, those who have a very close eye upon the issues and problems of the contemporary life. کیونکہ آپ کے پاس انفارمیشن اتنی مختلف ورائٹی کی ہے اور آپ نے میتھڈز بھی بہت سارے استعمال کیے ہیں. اگلا اسٹیپ یہ ہے کہ ہم نے اس کو انالائز کس طرح سے کرنا ہے، جس کے لیے یہ ذہن میں رکھنا بہت ضروری ہے کہ اس تمام انفارمیشن کو ہمیں کسی نہ کسی طور پر آرگنائز کرنا پڑے گا. Now, what we can do is, if we are working as curriculum developers at national level, تو ہمیں اپنا اسکوپ ڈیفائن کر لینا چاہیے کہ ہم نے تمام ایشوز، پرابلمس کو اور جو کچھ ہم اپنی تعلیم میں شامل کرنا چاہتے ہیں، ہمیں اس کو نیشنل لیول پر اسٹڈی کرنا ہے. اگر آپ کمیونٹی لیول پر کام کرتے ہیں تو پھر ہمارا اسکوپ صرف کمیونٹی ہوگی، اور اگر آپ صرف ایک اسکول میں کام کر رہے ہیں جو ایک خاص ایریا کے لوگوں کو سرو کرتا ہے یا خاص ایریا کے بچے اسکول میں آتے ہیں، تو پھر آپ اپنی اسٹڈی کو یہاں تک لمٹ کر دیتے ہیں. سو ہم نے ایک اسکوپ ڈیفائن کر لیا آئدر نیشنل لیول، کمیونٹی لیول یا اسکول لیول پر. جب ہم یہ اسکوپ ڈیفائن کر لیتے ہیں تو پھر ہم نے یہ دیکھنا ہے کہ ہم نے انالیسس کو کس طرح سے کرنا ہے. اگر آپ نیشنل لیول پر کام کر رہے ہیں تو ہمیں بہت سارا ڈیٹا آلریڈی کہیں نہ کہیں سے مل جائے گا اور ہمیں یہ پتہ چل پڑ جائے گا کہ ہم نے آبجیکٹیوز کون سے پروپوز کرنے ہیں. بہت سارے نیشنل افیئرس کے بارے میں انفارمیشن آپ کو نئے سرے سے اکٹھی کرنے کی بالکل ضرورت نہیں ہے، کیونکہ یہ انفارمیشن پہلے سے کسی نہ کسی رپورٹ کی فارم میں کہیں نہ کہیں پر موجود ہوگی. عموماً یہ انفارمیشن سوشل اور سوشیو اکنامک ایشوز کے بارے میں ہوتی ہے اور اس کے اسٹیٹس کے بارے میں ہوتی ہے. بالکل اسی طرح سے پولیٹیکل ایشوز اور پرابلمس کے بارے میں بہت ساری انفارمیشن آپ کو پہلے سے مل جائے گی، لہٰذا آپ کو دوبارہ سے یہ انفارمیشن گیدر نہیں کرنی. بالکل اسی طرح اکنامک پرابلمس اور مختلف طبقات کے کیا ایشوز اور پرابلمس ہیں جہاں پر تعلیم کی بات کی جاتی ہے، تو یہ تمام انفارمیشن آپ کو مل جائے گی جو پہلے سے کہیں نہ کسی فارم میں یہ انالائز کر کے رکھی گئی ہے. عموماً یہ تمام رپورٹس کسی بھی ملک کی سطح پر موجود ہوتی ہیں یا کسی نہ کسی قسم کے بین الاقوامی ادارے کی ریسرچ کے بعد ان رپورٹس کو چھاپا جاتا ہے، لہٰذا آپ ان کو استعمال کر سکتے ہیں. اسی طرح سے بالکل جنرل ایشوز کے بارے میں، مثلاً میوزک ہے، آرٹ اور کرافٹ کس طرح کے یہاں پر انٹرسٹ کا باعث بنتے ہیں اور اسٹیٹک لائف کس طرح کی ہے، یہ جنرل انفارمیشن بھی کسی ملک کے بارے میں ضرور کسی نہ کسی فارم میں موجود ہوتی ہے. کس قسم کے ایکٹیویٹیز کو لوگ پسند کرتے ہیں، مثلاً یہ فلاور ایگزیبیشن ہے، آرٹ اینڈ کرافٹ کی نمائش ہے، اور یہ نمائش میں لوگ کتنی دلچسپی کا مظاہرہ کرتے ہیں اور کس کس قسم کی پرابلم کا انہیں سامنا کرنا پڑتا ہے اگر یہ اس کو آرگنائز کرنا چاہتے ہیں. بالکل اسی طرح سے ہمارے یہاں پر کلچرل میوزک کس قسم کا ہے اور لوگ کیا پسند کرتے ہیں اگر آپ اس ایشو کو اپنے کریکولم میں ایڈریس کرنا چاہتے ہیں. ان تمام ڈاکیومنٹس کے حصول کے بعد آپ انالائز کر سکتے ہیں کہ کس قسم کا انالیسس پہلے سے موجود ہے، اور جب آپ کریکولم ڈیولپمنٹ کے پروسیس کی طرف جا رہے ہیں تو بینگ اے کریکولم ڈیولپر آپ کو کس چیز کو زیادہ اہمیت دینی ہے.
अगर आप कम्युनिटी लेवल पर काम करते हैं और आपने एक करिकुलम प्रोपोज करना है एक कम्युनिटी के लिए, तो फिर आप कम्युनिटी के लेवल पर ही डाटा को इकट्ठा करेंगे। उस कोशिश ये कीजिए कि हम उस कम्युनिटी के प्रोमिनेंट लोगों को, वहाँ के पेरेंट्स को, टीचर्स को और असातिज़ा के साथ हम बातचीत करें और इस इंफॉर्मेशन को इकट्ठी करें। जिस तरह से नेशनल लेवल पर कुछ ना कुछ इंफॉर्मेशन किसी ना किसी रिपोर्ट की फॉर्म में मौजूद होती है, बिल्कुल इसी तरह से कम्युनिटी लेवल पर भी कुछ रिपोर्ट्स मौजूद होती हैं जो यूनियन काउंसिल के ऑफिसेज में भी हो सकती हैं और हेल्थ यूनिट्स में भी हो सकती हैं। लिहाजा आपको कम्युनिटी लेवल पर इंफॉर्मेशन कलेक्ट करते हुए हर स्कूल के बारे में इंफॉर्मेशन कलेक्ट करने की बिल्कुल ज़रूरत नहीं है, क्योंकि हमने डिफाइन कर लिया है कि हमारा स्कोप यहाँ पर कम्युनिटी है। और अगर हम ऑब्जेक्टिव्स को प्रपोज करना चाहते हैं या सजेस्ट करना चाहते हैं, तो हमने पूरी कम्युनिटी के स्कूल और उसके बच्चों के लिए इन ऑब्जेक्टिव्स को प्रपोज करना है। Now, if we want to gather the information at a school level or area level, जब हम एरिया लेवल की बात करते हैं तो यहाँ पर हमारा मकसद ये है कि एक खास स्कूल है जो इस एरिया के तमाम बच्चों की तालीमी ज़रूरियात को पूरा करता है, या तमाम बच्चे उस एरिया के इसी स्कूल में जाते हैं। लिहाजा हम ये क्या करेंगे कि हमने सिर्फ उसी स्कूल में आने वाले बच्चों, उनके वालिदैन, असातिज़ा और तमाम पेरेंट्स से बात करनी है जिनसे हम इंफॉर्मेशन कलेक्ट कर सकते हैं। याद रहे कि ये तमाम इंफॉर्मेशन कंटेम्प्रेरी लाइफ के इश्यूज, प्रॉब्लम्स और उनकी एस्पिरेशंस के बारे में है, जो तालीम के बारे में भी हो सकती हैं, खेलों के बारे में भी हो सकती हैं, हेल्थ और हाइजीन के बारे में भी हो सकती हैं और बहुत सारे और इश्यूज जो हम रोज़मर्रा ज़िंदगी में सामना करते हैं, उन तमाम इश्यूज के बारे में ये इंफॉर्मेशन हो सकती है। साथ ही हम ये भी आइडेंटिफाई कर लेते हैं कि हमें एडिशनल इंफॉर्मेशन कौन सी चाहिए। सो वी हैव टू arrange for a group of people within the school, and then we will gather all the information which is required for the purpose of suggesting objectives for the purpose of curriculum development. यहाँ पर यह भी याद रखना ज़रूरी है कि जब हम objectives को suggest करने जा रहे हैं तो हमें ये पहले से डिफाइन करना पड़ेगा कि हम जनरल ऑब्जेक्टिव्स को डिफाइन करेंगे या सजेस्ट करेंगे, या हम किसी खास सब्जेक्ट एरिया के बारे में सजेस्ट करना चाहते हैं। लिहाजा ये तमाम चीज़ें हम कुछ भी सजेस्ट करने से पहले डिफाइन कर लेते हैं और तय कर लेते हैं कि हमने ऑब्जेक्टिव्स किस सब्जेक्ट के बारे में प्रोपोज करने हैं और करिकुलम में उसकी जगह कहाँ पर होगी। मसलन किसी भी कम्युनिटी में, उस खास स्कूल में कुछ इश्यूज हो सकते हैं जो हेल्थ से रिलेटेड हैं, जहाँ पर हेल्थ नीड्स क्या हैं। हेल्थ नीड्स किसी खास सोशल ग्रुप की, पुअर ऑफ द पुअरेस्ट की हैं या पुअर तबके की हैं, या आप कहते हैं कि मिडिल क्लास के बच्चों की सेहत के क्या प्रॉब्लम्स हैं और तालीमी क्या मसाइल हैं। बिल्कुल इसी तरह से सर्विसेज के बारे में किस किस्म के मसाइल का सामना करना पड़ता है, किस किस्म के हॉस्पिटल्स अवेलेबल हैं, क्या यहाँ पर ट्रांसपोर्टेशन अवेलेबल है या नहीं है, और वो किस तरह से तालीम के अमल पर असरअंदाज होती है। ये इंफॉर्मेशन किसी खास एथनिक ग्रुप के बारे में भी हो सकती है, क्योंकि हमारे यहाँ पर मुख्तलिफ किस्म के एथनिक ग्रुप पाए जाते हैं और तमाम लोग उसी स्कूल में जाते हैं, चाहे वो ईसाई हो, मुस्लिम हो या किसी और रिलीजियस ग्रुप से ताल्लुक़ रखते हों। तमाम इंफॉर्मेशन जब हम कलेक्ट करते हैं तो हमें ये देखना है कि हम रिलीजियस ग्रुप से इंफॉर्मेशन लेना चाहते हैं या एथनिसिटी को डिफाइन किया हुआ है, या तबकाती लेवल पर हम इंफॉर्मेशन को कैटर करना चाहते हैं। जब आपने ये तमाम इंफॉर्मेशन कलेक्ट कर ली और आपने इसको एनालाइज कर लिया, तो इसके साथ साथ आप ये भी देख सकते हैं कि कुछ इंफॉर्मेशन प्राइवेट और पब्लिक ऑर्गेनाइजेशंस ने भी कलेक्ट करके किसी न किसी फॉर्म में या रिपोर्ट की फॉर्म में तरतीब दी हुई होती है। लिहाजा आप उस इंफॉर्मेशन को भी इस्तेमाल करते हुए करिकुलम के ऑब्जेक्टिव्स को सजेस्ट कर सकते हैं। आपने देखा कि इंफॉर्मेशन जब हम इकट्ठी कर लेते हैं तो अब हमने ये डिफाइन करना है कि हमने एनालिसिस किस लेवल पर करना है, दूसरे हमारी स्टडी का स्कोप क्या है। अगर आप नेशनल लेवल पर काम करते हैं तो आपको बहुत सारे इश्यूज और प्रॉब्लम्स का नेशनल लेवल पर एनालिसिस करना पड़ेगा, और ये एनालिसिस आपको मुकम्मल तौर पर खुद नहीं करना पड़ेगा, आपको कुछ एनालिटिकल रिपोर्ट्स भी मिल सकती हैं। इसी तरह से कम्युनिटी लेवल पर आप डिफाइन कर लेते हैं कि तमाम इंफॉर्मेशन को हम कम्युनिटी लेवल पर इकट्ठा करेंगे और उसका एनालिसिस करेंगे। बिल्कुल इसी तरह से जैसे हमें लर्नर्स की इंफॉर्मेशन
کو इंटरप्रेट करते हुए और एनालिसिस करते हुए मुश्किलात का सामना करना पड़ा, हमें यहाँ भी उन मसाइल का सामना करना पड़ सकता है। लेकिन जब तक हम ये एक्सरसाइज खुद से नहीं करेंगे, हमें ये मालूम नहीं पड़ेगा कि किस किस्म की प्रॉब्लम्स करिकुलम डेवलपर्स को सामना करना पड़ता है और उन प्रॉब्लम्स को किस तरह से एड्रेस किया जाता है, खास तौर पे जब हम करिकुलम के ऑब्जेक्टिव्स को प्रपोज करना चाहते हैं।